वाह रे टेम, वाह। मरे होए माणस के तो दुनिया सराद काढै। अर या औलाद मन्नै पहली इसी देखी, जो जीते जी अपनी जननी माँ का सराद काढण लाग। और मैनेजर साहब, आपने एक बात बताऊं मैं। बता भाई। मरोड़ा के सराद देखे होंगे आपने। हाँ, मरोड़ा के होए सराद तो। हाँ, आज मेरे घर में मेरी दादी का जीते जी सराद निकलण लाग रहा है। राजा ने वह मिस्त्री लाग रहे हैं, संभाल आवां एक बार। आई। तू उनका सारे मिस्त्री लाग रहे हैं, मन्ने तो अड़ै किमे भी ना दिखता ना। रोटी खाण गए होंगे। फिर रोटी खाण गए तो कम से कम ध्यान तो कर लेंगे थोड़ा बहुत। मिस्त्री तो मेरे ख्याल में छुट्टी करके रोटी राटी खाण गए। हाँ, रोटी का टाइम हो ही गया है। हाँ, आजा, उड़ै बैठ के बात करांगे। चल। देखे, मेरी बात सुणी। हाँ, बोल। आज शाम वाली गाड़ी तै छोरा भी आ लेगा। या तो बात तू सही कहवै है। और आते माँ ने बूझेगा। तो दादी का लाड़ा इतना था अगला। तो इब तू न्यू बता, के समाधान करां, वो बूझेगा जब के बतावां? स्याणा, समाधान तो यो ए सै। आवेगा तो न्यू कह देंगे कि भाई हरिद्वार गई थी नहाण, गंगा नहाणे। हाँ। तो उड़ै इसी दुर्घटना घट गई के बस उड़ै हो ली थी। बात तो तू ठीक कह है, पर वो न्यू बूझा, मैं ना बुलाया बाबू। तो फिर कह देंगे ना भाई, तेरी पढ़ाई चल रही थी। अरे भाई, बात है, तू इतनी दूर तै आवै रे, तन्ने भी लाग ज्या दो चार दिन, तो इतना हम क्यूकर तेरी बाट देखां रे। बात तो तू ठीक कह है, बता देंगे उसने, भाई हमने तीन चार दिन में बेरा पाट्या था। या तो सही है। और इब किमे चारा भी ना है। और कोई चारा कोन्या, बता देंगे। क्यों, सीधी सी बात सै। तीन चार दिन में तो लाश भी खराब हो ले। और भाई तेरे धोरै फोन फान कराए तो तू आण ना पावे, तेरा था पेपरां का टेम। तेरी बात ठीक सै स्याणा, बस क्यूकर न क्यूकर ती उसकी समझाणा पड़ेगा। हाँ। बात या सही है। देखे स्याणा, तन्ने एक बात नोटिस करी? एक साल हो गया माँ ने गई ना, जा घर में कीड़ी तक का खुड़का हो तो। ठीक है या बात तो तू। कितनी शांति हो रही है। तड़कै लाग गया करदी कल कल करण, सारा दिन लिकड़ जाया करदा, ना खावै थी ना खाण देवै थी। ये भी इतना शांत माहौल सै, जी सा आ रहा है। जमा शांति के दिन कट रहे हैं। हाँ, ठीक सै, चल घरां चालांगे। चल। इतने मिस्त्री भी आ जाएंगे। सही कहवै है। बाबू, माँ। पापा। मनोज। नमस्ते। नमस्ते, आजा बेटा। ठीक सै? आजा बेटे। ओ, बढ़िया। नमस्ते। नमस्ते बेटे। सारा दिन हो गया था बाहर देखते देखते तेरी। अच्छा। और तेरे पापा तो 10 चक्कर मार आए बाहर जा जा के ना। थोड़ी सी ट्रेन लेट हो गई थी माँ। 1.5 साल ना हो गया थोड़े। और बाबू, काम ठीक चल रहा है? हाँ, अपना तो काम ठीक चल रहा है। अच्छा, तो अच्छा। तेरा बता, किसी की चल रही पढ़ाई? बाबू, पढ़ाई तो होगी पूरी इब। ले, मैं तो पानी ले आऊं, हैं, और चाय बना ली मनोज खातर, हैं? माँ, चाह ने तो रहने दे। तो मैं बाहर भी देखूं था पौड़ी में, मेरी दादी नहीं दिखी। तेरी दादी, तेरी दादी तो बेटा राम ने प्यारी होगी। हैं? की है? के कहे बाबू यो? ठीक हो बेटा। के होया न्यू दादी के एकदम? बेटा, तेरी दादी हरिद्वार गई थी नहाण। और उड़ै हादसा हो गया। हमने भी चार पांच दिन में बेरा पाट्या था। इसी दुर्घटना हुई बेटा, हमने तो म्हारै तो जचा भी ना थी। फिर बाबू कम तै कम एक बार मन्नै तो बता देंदे। बेटा, उस टाइम भी तेरे पेपर चाल रहे थे। फिर मखा एक दिन छोरे नै और लागेगा, इतनी हाण घरां ना राखी जा। ना बेटा, न्यू ना करै। बाबू, कम से कम एक बार मन्नै बता तो देंदे, मैं मेरा पेपर छोड़ देंदा। अरे कम से कम दादी के आखिरी दर्शन तो कर लेंदे। बेटा, चार दिन हो गए थे और उस एक्सीडेंट में चेहरा तो देखण जोगा रह ना रहा था। बेटा, तू के देखै रे? म्हारा जी ए जाणै ज्यूकर हमनै वा देखी आखिरी टाइम। बेटा, चार दिन हो गए थे, म्हारै ती भी उड़ै बुलाया है हमनै, इतनी मुश्किल तै पिछाणी है, पिछाण में भी ना आवै थी, उड़ै दाग दे दिया था। हाँ बेटा, या बात थी बेटा। बाबू, या तो बहुत माड़ी बणी, बहुत माड़ी बणी। पर बेटा, इस परमात्मा आगे के किसे का जोर चालै। कोई ना बेटा, जो होणी थी वा तो हो ली। अरे तू नहा ले, थक्या हारया आ रहा है। ठीक सै बाबू। हाँ। क्यों? छोरे का जमा पुट जचा दिया। हाँ, ठीक है। आया मेरा तरीका काम? सही तरीका काम है। दादी का घणा लाड़ा है छोरा। घणा। ठीक सै, ये घणा रोळा ना घालै और अपनी रोटी पाणी बणा ले। चल ठीक सै। ठीक सै। माँ। हाँ बेटा। रे बाबू कड़ै जा रहा है? अरे तेरा बाबू उरै था, पौड़ी में जा रहा था। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं न्यू कहूँ था कि बाहर जाके आऊँ माँ मैं। कित जाके आवै है, यो आ गया देख। हाँ। बाबू, मैं और मेरा दोस्त है, घूम के आवां, बाहर जावां, हाँ। अच्छा। हाँ। ठीक सै बेटा, घूम आ, पर देखे तावळा आ जाइए। ठीक है बाबू। हाँ। बालक सै, जानते सही बात सै। इतने टाइम तो बाहर था, मिला हुआ अपने यार दोस्तां के साथ। हाँ, ठीक सै। ठीक सै। नमस्कार दोस्तों, मैं आपका अपना रिपोर्टर मनोज अत्री। तो भाई, आज हम आए हैं राधा कृष्ण वृद्धाश्रम। हाँ जी, राधा कृष्ण वृद्धाश्रम चैरिटेबल ट्रस्ट। और भाई, इस ट्रस्ट का और वृद्धाश्रम का बहुत नाम सुना है, तो आज इंटरव्यू लेण आए हैं आपां आड़ै। क्या पता कितने बूढ़े बुजुर्ग शरणार्थी बन के आड़ै रहवैं हैं, जिनके लड़के बहू बेट्यां नै वृद्ध बंदे बुढ़ापा आण दिए, घर तै ताड़े मारे काढ दिए, उन्नै शरण दे रहा है यो चैरिटेबल ट्रस्ट। तो आज हम आपको मिलवाते हैं चैरिटेबल ट्रस्ट, राधा कृष्ण वृद्धाश्रम चैरिटेबल ट्रस्ट के मैनेजर से और सचिव से, और भाई जितने बुड्ढे बुड्ढी आड़ै सैं, उन तै मुलाकात कराएंगे और बेरा पाड़ेंगे कितनी के सेवा हो रही है। तो चलो। हाँ तो ले भाई, ये जै देख मौका पे थे के दोनों जने। हाँ जी मैनेजर साहब, राम राम। राम राम भाई। हाँ जी सचिव साहब, राम राम। राम राम जी। तो जी बहुत ज्यादा खुशी हुई आपका, इस चैरिटेबल ट्रस्ट का मैंने बहुत नाम सुना, तो फिर मैं आज आपका इंटरव्यू खातर आया हूँ। हाँ जी। हाँ, तो मैनेजर साहब, हाँ, करो जी। सबसे पहले आप अपना शुभ नाम बताइए। मेरा शुभ नाम श्री राजेंद्र जाखड़। अच्छा, अच्छा, तो जाखड़ साहब, हमारे दर्शक भी जानना चाहें और मैं भी जानना चाहूँ, आप इस ट्रस्ट, इस एनजीओ के साथ कैसे जुड़े, किसने आपका कांटेक्ट करवाया, सारी डिटेल बताओ। मैं एक एक्स सर्विसमैन हूँ और निस्वार्थ यहाँ सेवा करता हूँ और सेठ ने ये ट्रस्ट खोला हुआ है। तो सेठ कौन है, जिसने आपने बताया भाई सेठ ने ट्रस्ट खोला हुआ है, सेठ कौन है और उसका क्या उद्देश्य है, पूरी आप एक बार खुल के बात बताओ दर्शकों ने। सेठ एक दिन शाम के टाइम घूमने के लिए गया था। रोड के ऊपर एक बुढ़िया मिल गई उसको। अच्छा। और बुढ़िया को उसने कुछ दिया, तो वो न्यू बोली, बुढ़िया कहने लगी कि खाने के लिए तो पैसे भी दे देते हैं लोग और खाना भी खिला देते हैं, पर रात को सोने की प्रॉब्लम है। हाँ, उसने भाई नू कह दी, अगर दिन में तो गुजारा हो जाए, कुकरे खान पीन का हो जाए है। रात को बड़ी मुश्किल है। और रात में सोवां किधर, ऊपर जाडा आण लग रहा। इसलिए सेठ के दिल में ये ट्रस्ट खोलने की अच्छा, अच्छा। इच्छा जगी और उसने ये ट्रस्ट खोल दिया। तो सचिव साहब, मैं आपसे जानना चाहूंगा, इस ट्रस्ट का आपका के मोटिव है और के उद्देश्य है और आप के के सहायता देओ गरीबां नै या बुड्ढा नै या अनाथ बच्चा नै? तो जी, हमारा ये बूढ़े बुजुर्गों की जो घर से निकाल देते हैं भाई बच्चे, उनको यहाँ जी बढ़िया खाने पीने का, रहने सहने का भाई, कपड़े का, सबके वस्त्र, हम सब कुछ उनको सुविधा देते हैं। अच्छा, या मैं आपका हाथ में की लिस्ट सी देखूं, हाँ जी। के इस लिस्ट में के सौदा? जी, कल कपड़े आए हैं जी, आज ये तो हम कल इनको बांटेंगे, कपड़े आए हैं गर्म सर्दियों के। अच्छा, अच्छा, तो मतलब कहने की बात यह है, बुड्ढा का खान पीन का, रहन सहन का, सब कुछ है जी, हाँ। कपड़े लत्ते जूते सारा सौदा आ रहे हैं। अच्छा, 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 अच्छा। तो यो तो आप मैं यहाँ योगा लगा हुआ है, योगा करो, तो उनके बुजुर्गों को योगा करवाते हैं, सुबह योगा करवाते हैं इधर। अच्छा, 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 अच्छा। अच्छा, मैं एक चीज और कहना चाहूंगा आपसे, मेरी दिल की इच्छा है, मैनेजर साहब और सचिव साहब दोनों बैठे हो आप। बताओ। मेरी इच्छा है वृद्धाश्रम में बुड्ढा ते मिलण की और विजिट करण की। आपकी इजाजत हो तो विजिट कर सकां? नहीं, खूब करो, चलो, दिखाएंगे। अच्छा, हाँ, तो फिर नेक काम में देरी के, चलो, आओ सचिव साहब। हाँ भाई। हाँ जी। देख, दो तो ये हैं, बुड्ढा बुड्ढी। सारे काम धाम करके और ये अपने आराम से भगवान के भजन करते हैं। मैनेजर साहब, हाँ। मैं आपते पूछना चाहूंगा, ये कौन सा है और अड़ै कुकर आए थे और कद आए थे? ये तो एक साल हो लिया भाई इनने, इनके बच्चे इनको धक्का मार के यहाँ छोड़ गए थे, तो हमने इनकी केयर की है। चौधरण, देख किसा टेम आ गया, एक साल हो गया आपां नै उरे, कोई काग उड़ के नहीं आया घर ते। बाकी भला हो इस टीम का और उस सेठ का। बहुत से दुखिया उरे न्यू ही है। देखे परसों तै वो 13 नंबर कमरे में नहीं रहे पूर्ण। राजी होया होया हांडण लाग रहा। मैं बोल्या, "रे पूर्ण, के बात है?" बोल्या, "आज मेरा छोरा मिलण आवे सै।" बड़ा क्षोभ ही उठ्या। मैं बोल्या, "रे, आज छोरा आड़ै मिलण आवे सै, घर नै ले जाण नहीं आंता।" बोल्या, "अक जे तन्नै के बेरा, खुशी चाहिए 1 मिनट की, अर म्हारै कोई नहीं आया।" ना आया कोई भी, इसे बगा के जाते रहे, कभी देखण भी नहीं आए। मरे गए। बता, तेरे तो वो आड़ै छोड़ के गया था, मैं तो घर ते तो लिकड़्या था, मन्नै तो बेरा था या बणेगी। मन्नै उस औलाद खातर के नहीं करया, अपणे गोड्डे घसे, कासण मन्नै मांजे, पोचा मन्नै लाया, कपड़े मन्नै धोए। के फायदा सै उन बातां नै याद करण का? मेरी संस्कारां में कमी रह गई थी। देखा ना, कोई सा भी बालक काम ना लिकड़्या। पर छोरी तन्नै जा सेती, छोरे नै मैं सता दी। गजे सिंह, इधर आइए, आपसे कोई मिलने के लिए आया है। अच्छा। हाँ। चलो साहब। आ जाओ। या चौधरी, मैं जा सूं देखां, कौन आया होगा? कौन आया होगा? म्हारे तो आवे ना। यो छोरा, यो तो मनोज सै। फिर यो इस आश्रम में किस तरह? हो सके सै इसने इसकी दादी का बेरा पाट्या दिखे सै। चल देखां, बूझूं इससे। दादाजी, आप आड़े? जाणो आप इधर। हाँ सचिव साहब, ये मेरे बुआ जी के ससुर हैं, मैं अच्छी तरां जाणू इन्हें। अच्छा। फिर ये आड़े के करे हैं? दादाजी, यो के हो रहा है, के सुणू मैं यो, और के देखण लाग रहा हूँ? बस भाई। हर घर की काली होगी यार। ये बड्डे बुजुर्ग की किसे जरूरत कोन्या। इसा टेम आ गया, छित बड्डे बुजुर्गां की बैठकां में खाट होया करती, उड़े तो आज कुत्ते बंधण लाग गए। सब तै भारी बोझ इस समाज में बड्डे बुजुर्गां का हो गया, जिसने औलाद नहीं ठा सकती। बेटा, के बताऊं तेरे ताई, इसी नौबत आ गई थी कि मन्ने उड़े तै घोंसला छोड़ के भाजणा पड़्या। पर यो होया कुकर दादाजी? मन्ने पूरी बात बताओ आप, के सै जो भी है। कुछ नहीं। जू जू देखेगा, जू जू तेरी आत्मा रोवेगी। भला हो ये मैनेजर साहब का, भला हो इस शर्मा जिया का, और भला हो उस सेठ का, जिसने छत्र छाया दे दी। मैनेजर साहब, कह्या करें, जिद आप पे बीते, जिद दर्द होया करे। हाँ जी, अब मेरे घर मोड़ कहाणी होगी। मैं बहुत शर्मिंदा हूँ, मेरे बुआ ने और जुल्म करे, इतना जुल्म करे। अरे दादा, चिंता ना करे, अरे चाल मेरे गेले। नहीं भाई, यहाँ नहीं मरूंगा मैं। तो अपने जितने जिंदगी के दिन रह रहे सै, इस संस्था में पूरे करूंगा। छोड़ दिया मैंने उस दिन, उस दिन छोड़ दिया जिस दिन मैं घर छोड़ कर लिकड़्या। उस दिन मेरे बहू बेटे बैठे चा पीण लाग रहे थे घर में। मैं न्यू भी नहीं बूझी बाबू कित जा। साहब, मैं जाऊं। ठीक सै बेटा, मैं नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा मैं। दादी, आड़े? अरे माँ बाबू ने तो न्यू कही थी अक दादी गुजर गई। इतना बड़ा जुल्म, बड़ा। धोखा, इतना बड़ा धोखा। हरिद्वार में मर गई। वाह रे किस्मत, वाह रे टेम, वाह रे टेम। माँ बाप औलाद ने सही रास्ता दिखाया करे, और वा मेरी दादी उड़े वृद्धाश्रम के टूक तोड़न लाग रही। अरे वा बुढ़ापा मुड़ा खुद ही काढ़े। धिक्कार है हमें, धिक्कार है। के फायदा इसका? फायदा। मनोज, के बात है बेटा, तबीयत खराब हो रही है के? ना माँ, सब ठीक सै। ना, मन्ने तो तेरा किमे मूड और तरीका तै लागे। के बात होगी, किमे बाहर बात होगी के? माँ बात घर के घर में हो जाए, उसे कोनी बेरा पड़ता, अर बाहर आले के कित बेरा पटा था। अर इसी कोई बात कोनी माँ, बस थोड़ी थकान हो रही है। बेटा, तू न्यू क्यूकर बोलै है? मन्नै बता दे किमे बात होई है, तेरी बाहर लड़ाई लड़ुई होई है या कोई और बात सै? माँ, किसे तै नहीं होंदी लड़ाई लड़ुई, अर कोई सी बात कोनी, जा कर ले तू काम, मैं थोड़ा रेस्ट करना चाहूँ। ठीक सै बेटा। बात भी मैं बताऊँ, मैं भी ना बात भी। के बात है, किसी चिंता में बैठी सै? के चिंता में बैठी हूँ मनोज के बाबू? हाँ। मनोज आज बाहर तै आया ना। अच्छा। मैं बहकी बहकी बात करे है। अर मन्नै तो न्यू चिंता हो रही है, जणू किसे नै ना गाम में तै किसे नै कोई जिक्र कर दिया अर अपणा भांडा फूट गया। देखे, वो कित बाहर जा रहा है, आ जाण दे, उसकै मैं कति फिट बात जचा दूंगा। के? कह दें तड़कै तेरी दादी का सराध सै भाई, अर किते बाहर ना जाइए, सराध काढणा है। या बात तो स्याणा तू सही कहवै है। हाँ। ठीक सै। ठीक सै। कितने नीचे गिरेंगे ये, कितने गिरेंगे? इतने अन्यायी आदमी हैं, इब ताईं मेरे तै साच्ची नहीं बताई है। मनोज। हाँ, बाबू। किस तरह बेटा नीचे बैठ गया, खड़ा हो। बाबू ना, मैं तो वहीं बैठ गया था नीचे, थोड़ा सैलाबी लाग गए थे। अच्छा। हाँ। खड़ा हो ले। हाँ। के बात बेटा, आसंग कोन्या के? ना बाबू, ठीक सूं, सही। वो तो नीचे थोड़ी ही सीळा लाग गया था फर्श है। अच्छा। हाँ। तो सुन, मेरी बात सुन। हाँ बाबू। तड़कै देखे तेरी दादी का सराध सै अर कित्ते नहीं जाणा है, नहा धो के सराध काढणा है। अच्छा। हाँ। तो बाबू फेर वो बामण मैं ले आऊंगा जिमाण खातर। बामण नै तू ले आइए। हाँ, मेरे जानकार सैं एक दो। अच्छा। अर दादी का बढ़िया सराध काढांगे। ठीक सै बेटा। हाँ। तू ले आइए। अर देखे, सारा काम तू कर दिए, संभाल लिए। ठीक सै बापू। चिंता ना। वाह रे टेम, वाह। मरे हुए माणस के तो दुनिया सराध काढै। अर या औलाद मन्नै पहले इसी देखी, वो जीते जी अपनी जननी माँ का सराध काढण लगा। अरे बाबू, और कितना नीचे गिरेगा तू? नरक में भी जगह नहीं मिलेगी, नरक में। और मैं भी देखूंगा, तड़कै तू किसाक सराध काढेगा, किसाक काढेगा। मैनेजर साहब। हाँ भाई। राम राम जी। राम राम, राम राम। बैठो। जो तू उस दिन आया था, आज पत्रकारिता करने के लिए आया है। मैं एक प्रार्थना करूँ आप तै, मेरा दादा और दादी नै मेरे गेला भेज दो, मन्नै लेणा है। दादी? दादी कौन? मैनेजर साहब, मेरी दादी भी इस वृद्धाश्रम में है। अच्छा। अर मैं उस निर्भाग माँ बाप का बेटा हूँ, जिननै आपकी माँ जीते जी मार रखी है। मेरे गेला भेज दो उन्नै। भाई, मैं उनसे पहले पूछूंगा, वो क्या कहते हैं। ठीक है। और मैनेजर साहब, आपनै एक बात बताऊं मैं। बता भाई। मरोड़ा के श्राद्ध देखे होंगे आपने। हाँ, मरोड़ा के हुए श्राद्ध तो। हाँ, आज मेरे घर में मेरी दादी का जीते जी श्राद्ध निकलने लग रहा है। और इसका बड़ा जुल्म क्या होगा, क्या होगा? जीवता श्राद्ध तो मैंने नहीं सुना था भाई। या ए तो माड़ी किस्मत सै मैनेजर साहब। अरे एक बार मेरे मिलवा दे मेरी दादी तै। हाँ, चलो मिलवा देंगे। सीमा, सीमा, बाहर आइयो भाई। दादी। मनोज, ले बैठ तो। दादी, न्यू मत ना करे। बहुत बड़ा हो गया। दादी, चाल, मैं तन्नै लेण आया हूँ। ना बेटा, वो कसाई बाड़े में मैं नहीं जाऊंगी। क्यों? दादा, दादी, थाम आज मेरे गेला चालो, मैं लेण आया हूँ थामनै। नहीं भाई, जाएगा बदनाम, उससे तो नाट गए थे, हम नहीं जाएंगे। वो घोंसला छूट गया मनोज भाई, हम इस घोंसला नहीं छोड़ांगे। दादा, मैं कहूँ हूँ, थम मेरा भरोसा पै आज चाल पड़ो एक बार, अर फिर जो थमनै मंजूर होगा, वो ठीक सै। बस एक बार चाल पड़ो। मैनेजर साहब, होया? खुशी तो होया हो भाई। म्हारे कमरे का ताला मत लगाइयो। नहीं भाई। ताला क्यों लगाएंगे? चल। आ जा दादी। रोटी राटी तैयार होगी ना? मन्नै तो सारी तैयारी कर रखी सै। ठीक सै, तो इब आ जा। बस मैं तो बाट में ही हूँ। बाबू। हाँ। होगी तैयारी? माँ। हाँ। कौन है ये? बाबू, ले ना वो, कित सै खीर खैर? के बात बाबू, सांसा उकर बंद हो गया? देख, मेरी दादी का दादा का भूत जीमण आ रहा आज। हैं? रोजे? भूत जीमण आ रे? न्यू क्यूकर? दादा, मैं ही पढ़ाई पूरी करके आया ना, तो मन्नै आंधी बूझी थी कि मेरी दादी कड़ै है। अच्छा। तो मेरा माँ अर बाबू नै इतने ढोंग रचे इननै, न्यू बोले कि तेरी दादी तो हरिद्वार तीर्थ पै जा रही थी, अर उड़ै एक्सीडेंट में मर गई। अरे यो तो दादा, जिस दिन मैं उड़ै इंटरव्यू देण गया, उड़ै देखी मन्नै मेरी दादी घास की खोदी लाग रही, अर मन्नै बूझी इन पै, इननै सांस नहीं पाड़या। अर आज बोले श्राद्ध है तेरी दादी का, ज्यां खातर थामनै आज लेके आया। बाबू। जो श्राद्ध करना है, तो एक श्राद्ध में दो यहाँ लगण लाग रहे हैं। बस मौसा। हैं? गलती होगी। ना, के गलती होगी? एक श्राद्ध तो तेरी बेबे नै काढ दिया था उड़ै, अर ये बुढ़ी का तन्नै काढ दिया। हम तो दोनों ही जीमण आ गए। शर्म नहीं आई इननै? मेरी वा दुर्गति करी बेटा इननै। माँ। ना। माफ कर दे माँ मन्नै। ना, ना, न्यू ये ढोंग मत रचे इब। ये तो इन छोरे नै संभाल लिया। अरे, इन पायां नै भी क्यों कलंकित करो? दूर हो जा बेबे, दूर हो, दूर हो। इन पायां नै क्यों कलंकित करो? मौसा, बहुत मोटी गलती हो गई हमारी। अरे बाप रे। शुक्र इतना है, ये तो छोरा भला है। मैं बेटा उड़ै ही समझ गया था, सिर्फ मैनेजर, तू और तेरी माँ खड़े थे ना, मैं उड़ै ही समझ गया था। मैं कहा, बात आज के मन के मुंह होणी सै। अर तन्नै बेरा कसाई हम कड़ै डट रहे थे। खड़्या हो ले, खड़्या हो, तू म्हारे तै बात कर, खड़ी हो ए। बेटा, यो खड़ी हो। मार के तो आया था। माता ल्या के हम की डाट रखे थे। तेरे गाम की धर्मशाला में डूब के मर जाओ, जब थारा मुंह होंदा ना। अरे, मन्नै तो पाछै बेरा पाट्या, तू इसके धक्के मार के फेंक्या था उसनै। बहुत मोटी गलती हो। बाबू, ये ड्रामे मत ना करे। भाई, ठीक है बेटा। चौधरी नै। ड्रामे। बाबू, तू न्यू बता, तन्नै जो इस गेल करया, अरे न्यू सोचो, थारे भी कोई औलाद सै, बुड्ढा थमनै भी होणा है। दादा, जब मैं इनके लिए हरकत करूंगा, ये कित बड़ेंगे? थारती तो वृद्धाश्रम नै ओट लिया, इनती कौन ओटेगा? अरे, अरे, उस दिन ये समाज में खड़े होके रोवेंगे, अक मेरी औलाद, मेरी औलाद। अरे औलाद, औलाद तो उसनै मिलै सै जो अच्छे कर्म करे, ना तै भल्यां का तो बुरी हो जा। महाराज। यो आज सबूत देखण लाग रहा हूँ। अरे बाबू। ठीक है बेटा तू। वा मेरी माँ मरी जी उस टाइम, मेरी दादी नै बोली, छोरा तन्नै सुख हो जाएगा। मेरी दादी नै या मेरी मौसी लेके आई आड़ै। अर आज इन्नै यो दिन दिखाया। बाबू, डूब के मर जा। डूब के। सुन लो, म्हारा फैसला सुन लो। हाँ, देख, इब हम आड़ै रुकांगे नहीं। या हमने मनोज तेरे ते कह दी थी, ठीक है ना? दर दर की ठोकर खाण तै अच्छा है उड़ै वो धरती का स्वर्ग सै जड़ै हम डट रहे थे। बेशक, सुन ले, बेशक वो वृद्धाश्रम है, पर मैं तो न्यू कहूँ, वो तो सत्संग का आश्रम सै। भजन करण का इसतै बढ़िया और जगह है नहीं। और बात सुन लो भाई, जिसे करोगे उसे पाओगे। बिल्कुल। है ना? तो देने। अरे, इस छोरे का जी राखण के मारे आ गए हम। अक यो हाथ पां जोड़ै था, अक दादी चालो एक बै घरां, ना हम नहीं आवां आड़ै। अरे दादी। माँ, इब तन्नै दर दर की ठोकर नहीं खाणी पड़ेगी। अरे ये घड़ियाल आंसू ना गेरै बाबू। अरे दादा, अरे दादी, थमनै आड़ै कोई नहीं रहणा। चलो, अर आज एक फैसला मन्नै भी लिया है, मैं भी इस घर का परित्याग करूं हूं। ना। ना बेटा, तेरे बिना। ये रहूंगे आड़ै, रहूंगे। देख बेटा, सुन बात, जिसी इननै कर दी, इसनै कितना बड़ा पाप मानां हम, इसनै अपनी माँ का परित्याग करया था ना। न्यू दोषी है ना। और आज भी तू भी माँ बापां का त्याग कर देगा तो इन्हां के बराबर का हो गया। बेटा, यो म्हारा आदेश मान और यो म्हारा आशीर्वाद मान कि तू अपने माँ बाप की सेवा करिए, इन तै मुंह नहीं मोड़ेगा, ठीक सै? दादा, इनके लक्षण नहीं है सेवा के। बस। ठीक है बेटा, जो होगी ना, इसके लायक सां नहीं। जो होगी उस पे माटी गेरो और तू इनकी सेवा करेगा। और भाई, हम अपना जाके चौधरण भजन करांगे। ठीक सै। ठीक सै, आ जा। तो मौसा। बस। बस, बस। बस। बस, बस। माँ। खुशी खुशी अपने इस बेटा, हम घर में चलाओ और अपने छोरे नै ब्याह थ्याओ। म्हारी ओड़ तै सारे काम तै हम निमित्त हो रहे हैं और ये हम जाके अपने भजन करांगे। तम अपना घर बसाओ, सुथरी ढाल रहो, हम चालें। माँ, ना माँ, छोड़ दे। म्हारे पै जो गलती होगी उसनै माफ कर दे माँ। बस, बस, बस। जान दे। तो दोस्तों, या थी म्हारी कहाणी और यो था म्हारा संदेश जो हम आपके सामने लेके आए। सच तो यही है कि जैसे को तैसा। दूर की जब हम कामना करां हां, वो भगवान नहीं है। भगवान तो म्हारे घरां बैठे हैं। जो म्हारे बड़े बुजुर्ग हैं, जो तीर्थ हैं, अगर हम उनकी सेवा करां, उनकी आत्मा को तृप्त करां, तो न्यू समझ लो भगवान का भोग लाग गया। अरे भाई देख, स्टोरी में मजा आया हो, तीसरा पार्ट है यो, अर आया होगा मजा, अर प्यार दियो, लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो और कमेंट जरूर कर दियो। अरे भाई, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।